अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां तव्हांजो पंहिंजो असलम भुट्टो। मां तव्हांखे पंहिंजे इन ख़ूबसूरत प्रोग्राम शतरंज में भलीकार चवां थो। दोस्तों, तव्हांखे त ख़बर आहे त शतरंज बादशाहनि जी रांदि आहे ऐं बादशाह पंहिंजी पंहिंजी फ़ौजूं खणी हिक ॿिए सां मुक़ाबिलो कंदा आहिनि ऐं फ़तह खे हिकिड़े खे मिलंदी आहे। अहिड़ी तरह असांजे हिन शतरंज प्रोग्राम में बि ॿ बादशाह हूंदा आहिनि। हिकिड़ो बादशाह जेको मुंहिंजो गेस्ट हूंदो आहे, हिकिड़ो बादशाह मां यानी होस्ट असलम भुट्टो। दोस्तों, जीअं त असांजी सिंध टेलीविज़न हमेशह कोशिशि कंदी रही आहे त तव्हांखे सुठा सुठा प्रोग्राम ॾेखारीनि ऐं शतरंज बि अहिड़ो ई हिकिड़ो सुठो प्रोग्राम आहे जेको तव्हांजे लाइ असां पेश कयूं था ऐं तव्हांजा थोराइता आहियूं। तव्हां शतरंज खे ॾिसो था ऐं शतरंज में पंहिंजी राय बि असांखे ॾींदा आहियो ऐं असांजी हुन में इस्लाह बि थींदी आहे। सो असांजो प्रोग्राम तव्हां ॾिसंदा कयो ऐं पंहिंजे राय जो इज़हार बि कंदा कयो। दोस्तों, अॼोको जेको मुंहिंजो गेस्ट आहे यानी जेको मुंहिंजो बादशाह आहे उहो कंहिं बि तारीफ़ जो मुहताज न आहे। अॼोको असांजो बादशाह जेको आहे सो उन फैमिली सां तालुक़ थो रखे जेका अदबी घराणे जी तमामु वॾी फैमिली आहे, उहा हैदराबाद जी फैमिली आहे ऐं हीअ असांजो बादशाह बि उन ई शहर जो रवासी आहे। उन ई घर में उन जनमु वरितो जंहिंमें संदन वालिद साहबु तमामु वॾो मुफ़क़िर, तमामु वॾो राइटर ऐं उन ड्रामा बि तमामु घणा लिखिया। असां त हिकिड़े ड्रामे में सलाहुद्दीन तुनियो साहबु ज़िंदगी में पहिरियों जेको ड्रामो कयो उहो उन साईं जो कयो ऐं उनजो नालो हुयो साईं मुराद अली मिर्ज़ा। मुराद अली मिर्ज़ा साहब जूं काविशूं तमामु घणियूं, उन मां छा ॿुधायां। साईं जन रेडियो पाकिस्तान हैदराबाद जा प्रोग्राम मैनेजर बि रहिया ऐं साईं जन बेशुमार किताब बि लिखिया ऐं साईं मुराद अली मिर्ज़ा साहबु हिकिड़ो शाह अब्दुल लतीफ़ भीटाई जी ज़िंदगीअ ते हिकिड़ो नावल बि लिखियो सिंधीअ में, इहो पहिरियों दफ़ो थियो आहे ऐं हीअ दोस्त संदन फर्ज़ंद आहे ऐं बेसिकली हीअ दोस्त बि पढ़ियलु लिखियलु, तमामु घणो पढ़ियलु लिखियलु आहे ऐं पढ़ियलु लिखियलु एतिरो आहे जो जेकॾहिं हीअ एक्टर न थिए हा त यकीनन अॼु सिंध गवर्नमेंट में कंहिं न कंहिं वॾे डिपार्टमेंट में सेक्रेटरी ज़रूरु हुजे हा, यानी एतिरो पढ़ियलु लिखियलु माण्हू आहे। उनजी जेका अदबी जेका सोच वीचार आहे बाक़ाइदा पंहिंजे वाले साहब खां उनखे मिली ऐं तमामु स्मार्ट नौजवान जंहिं पंहिंजी कैरियर जो आगाज़ पाकिस्तान टेलीविज़न खां कयो ऐं घचु अरसे ताईं हुते राज कंदो रहियो ऐं एतिरो राज कयईं जो हिकिड़ा 10 साल अहिड़ा हुया यानी 1980 खां वठी 1990 ताईं हुनजो राज हुयो स्क्रीन ते ऐं उहो वाक़ई बादशाह हुयो, नमकीन चहिरो ऐं जंहिं ड्रामो कंदो हुयो ऐं उहो ड्रामो जॾहिं वरी ऑनर वेंदो हो नाटक रंग त माण्हुनि जी रश हूंदी ऐं माण्हू उनखे तमामु घणे प्यार ऐं मोहबत सां यादि कंदा आहिनि अॼु बि। दोस्तो, मां वधीक सस्पेंस नथो रखणु चाहियां छो त मुराद अली मिर्ज़ा साहिब जो नालो खयो त कुझु माण्हू सम्झी विया हूंदा। जी हा दोस्तो, हीउ दोस्त बि असांजो प्रिय प्यारो ऐं मुंहिंजो दोस्त छा चओ मुंहिंजो भाउ बि आहे ऐं मां पंहिंजी ज़िंदगी जो पहिरियों ड्रामो साईं सां गॾु कयो हो त मां हाणे सॾियां थो मोहतरम मंज़ूर मुराद साहब। दोस्तो, काॾे बि न वञिजो, असां हिकिड़े नंढे ब्रेक खां पोइ तव्हां वटि हाज़िर थियूं था। वेलकम बैक दोस्तो, तव्हांखे शतरंज में ॿीहर भलेकार चऊं था ऐं दोस्तो तव्हां ॾिठो त मंज़ूर मुराद साहब असां सां गॾु मौजूदु आहे ऐं असांजी वॾी ख़ुशकिस्मती आहे जो हेॾो वॾो महान अदाकार, यानी मां तव्हांखे छा ॿुधायां मंज़ूर जूं तारीफ़ूं मां करे ई नथो सघां। मुंहिंजी एतिरी औकात कान्हे त मां मंज़ूर जी तारीफ़ूं कयां। मंज़ूर सदारती एवॉर्ड याफ़्ता अदाकार आहे, असां सिंधियुनि जो हुन मान मथाऊं कयो आहे। असां मंज़ूर साहब तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम शतरंज में भलेकार चऊं था। महिरबानी असलम साहब, मुंहिंजे लाइ तव्हां थोरो वधीक न ॻाल्हायो आहे तारीफ़ी। न, मां त सम्झां थो त मां घटि ॻाल्हायो आहे ऐं बल्कि मूंखे त ॻाल्हाइण ई नथो अचे न तव्हांजे साम्हूं, त मां छा ॻाल्हाईंदुसि। तव्हांजी शख़्सियत, तव्हांजो अंदाज़, तव्हांजो जेको कमु थियलु आहे उहो एॾो त यादगार आहे जो शायदि असांजो 2-3 जनरेशन्स जेके आहिनि उहो तव्हांखे ॾिसी सिखंदियूं। कमु अञा कयो किथे आहे, कमु त अञा करिणो आहे ज़िंदगीअ में, काफ़ी कुझु रहियल आहे। अच्छा मंज़ूर साहब, मूंखे हिकिड़ो अफ़सोस बि आहे, हिकिड़ो दुख बि आहे त काश जेकर तव्हां कंहिं न कंहिं डिपार्टमेंट जी सीट ते सेक्रेटरी थियल हुजो आहे ऐं मां तव्हां वटि कंहिं न कंहिं कम सां अचां हा, पर क़िस्मत तव्हांजो साथ कोन ॾिनो। तव्हां 2-3 दफ़ा अटैम्प्ट बि कयो पर शायदि तव्हांजी क़िस्मत में एक्टर थियणु लिखियलु हुयो। ॾिसो असलम साहब, दुनिया जो हिकिड़ो सिस्टम जेको मालिक हलाए थो ठीकु आहे न, उन हिकिड़ियूं हदूं मुक़ररु कयूं आहिनि। मिसाल
हजाम खे हुकुम आहे त बाबा तोखे वार कटणा आहिनि, दर्ज़ी खे हुकुम आहे त बाबा तोखे कपिड़ा ठाहिणा आहिनि, हारी खे हुकुम आहे त तोखे अनु पाइणो आहे, ठीकु आहे। ऐं जेके इन्हनि पोस्टुनि ते अचनि था उन्हनि खे बि हुकुम आहे रब पाक जे तरफ़ां, पर आर्टिस्ट जेको आहे न, मां इहो चवंदो आहियां त आर्टिस्ट बेसिकली हिन प्लेनेट जो माण्हू कोन्हे। तव्हां पाण कैलकुलेट कयो पूरी दुनिया में घणा आर्टिस्ट हूंदा, वधि में जेके फेम हूंदा 3, 4, 5 हज़ार फेम आर्टिस्ट, ठीकु आहे, ॿिया त घणा आहिनि टोटल फेम आहे। त मां चवंदो आहियां त असां प्लेनेट ते लाथा विया आहियूं इंसान ज़ात खे ख़ुशि करण लाइ, उन्हनि जा ॾुख सुख मीडिया जे थ्रू वंडण लाइ। सो अलाह साईं खां शायदि मूंखे इहो ई कमु वठिणो ऐं मूंखे ख़ुशी आहे इन ॻाल्हि जी। अच्छा मंज़ूर, मूंखे अलाए छो इहो अहसासु थींदो आहे त शेक्सपियर जे कहाणियुनि में, उन्हनि जे अफ़साने में मूंखे अक्सर मंज़ूर मुराद नज़र ईंदो आहे। हालांकि हू त इंग्लैंड जो रवासी हुयो ऐं पंहिंजे उन कल्चर जे मुताबिक़ हू ड्रामा लिखंदो हुयो। ऐं वरी जॾहिं मां BA में जेको विलियम वर्ड्सवर्थ जी पोइट्रीज़ पढ़ंदो हुउसि, डेफोडिल्स ऐं ब्यूटियूं, उन्हनि में बि मूंखे महसूसु थिए पियो त उन्हनि में बि को मंज़ूर मुराद आहे। यानी अञा मां टेलीविज़न ते क़दम कोन रखियो हो, मां तव्हांखे टीवीअ ते कोन ॾिठो हो, पर जॾहिं मां टीवीअ ते आयुसि त मूंखे उन्हनि पोइट्रीज़ जी जेका उहा रिफ्लेक्शन हुई उहा मंज़ूर मुराद में नज़र आई स्क्रीन ते। ऐं वरी शेक्सपियर जे कहाणियुनि में मूंखे तव्हां नज़र आयो। ऐं तव्हां बिलीव कयो, तव्हांजो जेको दौरु हुयो उहो गोल्डन दौरु हुयो, जेको मां नथो सम्झां त को बि एक्टर उहो दौरु वरी अचीव कंदो। ऐं तव्हां उन ज़माने में आयो जॾहिं सलाहुद्दीन तुनियो जो बाक़ाइदे ज़ोर हुयो स्क्रीन ते, जी, अरे फरीद नवाज़ बुल्लो साहब जो, जी जी, शफ़ीमंद शाह जो, सही तक़रीबन महमूद सिद्दीकी साहब जो, मक़सूद मुग़ल वारा, मक़सूद मुग़ल ऐं सही यूसुफ अली। ऐं वरी पोइ जॾहिं तव्हां एंट्री ॾिनी त तक़रीबन सभु पुठिते हलिया। न उहे जेके मुंहिंजा सीनियर्स हुआ, जीअं साईं नूरुल्लाह शाहिद साहिबु, साईं महमूद सिद्दीकी साहिबु, या पंहिंजो अदा फरीद नवाज़ बलोच हुयो, इन्हनि खां जेको आहे काफ़ी मां मुंहिंजी हिमत अफ़ज़ाई कंदा हुआ, छाकाणि मां उन्हनि में जूनियर हूंदो हुउसि सभिनी खे। जॾहिं मूंखे राणी जी कहाणी में ऑफर थी, हारून साहब मूंखे जॾहिं घुरायो त मां जॾहिं पहुतुसि उते रिहर्सल लाइ त सभिनी मुंहिंजो ॾाढो सुठो आदर कयो। हारून साहब मुंहिंजो तारीफ़ सुठे तरीक़े सां करायो त मंज़ूर असांजो नओं आर्टिस्ट आहे ऐं थिएटर जो तमामु सुठो आर्टिस्ट आहे, त उन वेलकम तमामु सुठे तरीक़े सां कयो। जॾहिं रिहर्सल ते वेठासीं, अच्छा अदा मंसूर बलोच में इवेंट, उहो मूंखे चयो त मना बापा। पोइ इन्हनि सभिनी दोस्तनि जेको मुंहिंजे सीनियर्स मूंखे गाइड बि ॾाढो कयो। मां त थिएटर ते हिकिड़ो वॾो नालो पैदा करे आयुसि, पर हीअ जेका फील्ड हुई मुंहिंजे लाइ नई हुई। त हिते इन्हनि मोहतरम जेके मुंहिंजा उस्ताद हुआ, दोस्त हुआ, हारून साहब थियो, वरी प्रोड्यूसर्स में फैज़ मुंहिंजो साहब थियो, बैदिल मसूद साहब थियो, वलीद मक्सी साहब थियो, ऐं कुझु उर्दू जा मशहूरु प्रोड्यूसर डायरेक्टर, उन सभिनी खां सिखिया आहियूं, वॾी हिमत अफ़ज़ाई की। अच्छा मंज़ूर, मूंखे यादि थो अचे त ब्लैक एंड वाइट TV 25 मिनट जो नाटक रंग हलंदो जी, ऐं उन वक़्तु सलाह रोमेंटिक हीरो मञियो वेंदो हो, ऐं हर प्रोड्यूसर जी ख़्वाहिश हूंदी सलाह खे खणो, ऐं बाक़ाइदा वहीद मुराद लॻंदो हुयो, स्टाइल उहो ॻाल्हाईंदो हुयो, ऐं मतिलबु सभु उहो उनखे मतिलबु कॉपी कंदो हुयो ऐं ॾाढो पॉपुलर हुयो। हा, इन विच में मंज़ूर मुराद तो शामिलु थिए, जी, ऐं मंज़ूर मुराद जीअं ई शामिलु थो थिए त स्क्रीन कलर थी वञे। जी बिल्कुलु बिल्कुलु, कलर स्क्रीन थी वई। हाणे जॾहिं कलर स्क्रीन थी वई त हू इंतिहाई डार्क हुयो, यानी असां खां बि हू यानी 3 चऊं ते डार्क हुयो। हा, त हुनजी जेका यानी नमकीन शक्ल जेके असां चॉकलेट हीरो चवंदा आहियूं, उहा डिम थी वई ऐं नओं चॉकलेटी हीरो मंज़ूर मुराद शामिलु थियो। त तव्हांजे अचण सां सलाह खे वॾो नुक़सानु पहुतो? ईअं न आहे, आर्टिस्ट हिक ॿिए खे रिप्लेस कंदा रहंदा आहिनि। काफ़ी मुल्कनि में थींदो आहे त को नओं आर्टिस्ट ईंदो आहे त उनखे थोरी वधीक पज़ीराई मिलंदी आहे, जी त पोइ जेके बि डायरेक्टर या प्रोड्यूसर उन तरफ़ भॼंदा आहिनि। त मूंखे राणी जी कहाणी में जेका पज़ीराई मिली ऐं मुंहिंजो जेको कैरेक्टर हिट थियो हुते, त मां जेॾां बि सिंध में वेंदुसि उन मख़सूस किरदार जे नाले सां मां सॼो वेंदुसि। सो जॾहिं हिकिड़ो नओं टैलेंट मिली वियो डायरेक्टर्स खे,
त पोइ उन्हनि मूं ते तबाज़माई शुरू करे छॾी, मूंखे मुख़्तलिफ़ कैरेक्टर ॾिनो, शलवार कमीज़ में बि ॾिनो, सिंधी टोपी पई आहे, कुआरी कुल्हे ते बि आहे, वरी 3 पीस में कैरेक्टर मूंखे ॾिनो जंहिंमें मस्टलिटी हुई। उन्हनि ॾिठो त हिन आर्टिस्ट में कुझु कला आहिनि ऐं हुननि मूंखां भरपूर कमु वरितो। हा, पर तव्हांजे अचण सां सलाउद्दीन तुनियो जेके रोमेंटिक रोल कंदो हुयो, तव्हांजे अचण सां उहे रोल तव्हां ॾे शिफ्ट थी विया ऐं सलाउद्दीन तुनियो वरी पीउ जा रोल करणु शुरू कया, जीअं बाख थी, मोरो ॾणा मोर में असांजो चाचो थियो, हा बिल्कुलु, ऐं अहिड़ा बेशुमार ड्रामा जेके हुन कया, या दुबड़ थी, उन में बि पीउ जा रोल कयईं। कैरेक्टर रोल द माइल हुन करे पोइ इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मंज़ूम राज जे अचण जे करे। इहो मूं ते इल्ज़ाम त कोन था, न इल्ज़ाम कोन थो हणां, अगरि सलाह साहब मुंहिंजो सुठो दोस्त बि आहे। हा, पर भाई वाह, मां स्क्रीन जी क्वालिटी जी ॻाल्हि थो कयां त तव्हां उहो चॉकलेटी हीरो जेको तव्हां वरी इंट्रोड्यूस थी वियो, जी हा, त उहो तव्हांजी चॉकलेटी हीरोशिप जेका आहे उहा इंतिहाई लज़ीज़ हुई। जी जी, यानी लज़ीज़ मां इन लाइ थो चवां जो तव्हांखे जेकॾहिं को माण्हू आङुर बि हणंदो त हुनखे फेल थींदो त मां चॉकलेटूं में को हथु विधो। असुल में वरी बि इहा ॻाल्हि कंदुसि त मिसाल हाणे तव्हांखे छा ॾियां मां, बसि तव्हांजी पंहिंजी सोच आहे। बहरहाल सलाउद्दीन साहब तमामु सुठो आर्टिस्ट, तमामु सुठो दोस्त रहियो आहे, ठीकु आहे, हुनखे ख़ुशि करे, ऐं हुन जेको तौरु ज़िंदगी में जेतिरो कमु कयो तमामु सुठो कमु कयो, चाहे पोइ कैरेक्टर रोल्स में अची वियो। अच्छा, तव्हां ॿई पाण में घाटा दोस्त आहियो। अच्छा, तव्हांजी फनी ज़िंदगी ते असां पंहिंजे ॿिए सेशन में ॻाल्हाईंदासीं, फ़िलहालु असां पंहिंजो जेको सिलसिलो आहे जारी रखूं। हा, सलाउद्दीन सां तव्हांजी तमामु घणी यारी, जी जी बिल्कुलु, ऐं इन पूरी इंडस्ट्री में, हा, हालांकि मां बि तुंहिंजो दोस्त हुयुसि, पर मां त को जूनियर हुयुसि त ज़ाहिर आहे वरी पोइ सीनियर जूनियर जो हिकिड़ो हूंदो आहे, पर तव्हांजी जेका वधीक दोस्ती, हालांकि त हू तव्हां खां सीनियर हुयो, हा, पर तंहिं हूंदे तव्हांजी मेंटल अप्रोच मिलंदी, ऐं अमूमन तव्हांखे हारून साहब या साईं मोहम्मद समी जो या फैज़ बुगियो, इहे 3 वॾा प्रोड्यूसर हुया जेके तव्हांखे हमेशह गॾु रखंदा हुया, ऐं उन जे करे तव्हांजी वरी दोस्ती बि काफ़ी गहरी थी वई। ऐं अक्सर सलाह जॾहिं परेशान हूंदो या सलाह सां के प्रॉब्लम्स थींदा त उहो कंहिंखे बि कोन ॿुधाईंदो, तोखे सॼे गाॾी में विहारे ऐं पोइ सीवे ते हलिया वेंदा हो, ऐं पोइ वरी उते काफ़ी तारियूं कचहरियूं हलंदियूं, ऐं हिकिड़ो ख़ासि क़िस्म जो मशरूब यूज़ कंदो हो सलाह तरह। न इहे तव्हांखे कंहिं ॻाल्हि ॿुधायूं, मूंखे ज़ाती तौर ते ख़बर आहे, कुझु तव्हांखे न इहे वेंदा हुआसीं घुमण फिरण, बाक़ी मशरूब कोल्ड ड्रिंक ॻाल्हि आहे त ॾिसो, पर मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त तव्हां जेको दोस्ती निभाई सलाह सां, ऐं हिकु दम वरी पोइ तव्हां ॻचो अरसो वरी ॻाल्हायो बि न, तव्हां कंहिं शइ ते अड़िजी वियो, उहा का छोकिरी हुई या को ॿियो को अहिड़ो कमु हुयो, ड्रामो हो, छा हो? न असुल तोखे ख़बर आहे त मुंहिंजा स्कैंडल्स न रहिया आहिनि, ऐं तूं पाण न स्कैंडल्स त उन त पोइ ॻाल्हाईंदासीं, दोस्त रहिया, तोखे ख़बर आहे मुंहिंजो पीटीवी ते जेको बिहेवियर हूंदो पंहिंजे को स्टार्स सां, ठीकु आहे, हालांकि मूंखे शादी जूं तमामु घणियूं ऑफर्स थियूं। फ़िलहालु इन ते कोन था ॻाल्हायूं, असां था ॻाल्हायूं सलाउद्दीन तुनियो ऐं तव्हांजी एॾी गहराइप जे करे पोइ वरी हिकदमि तव्हांजे विच में जेको डिस्टेंस पैदा थी वियो, तव्हां ॻाल्हाइण जे लाइ यानी हो तव्हांखे ॾिसंदो त होॾे हले वेंदो, तव्हां ॾिसंदा त हेॾे हलिया वेंदा हो, ऐं तव्हां ॻच अरसो न ॻाल्हायो, हुन जी वजह छा आहे? त बसि का बि वजह को इंसान को वक़्तु अहिड़ो ईंदो आहे जो दिलि खटी थी पवंदी आहे, पर दिलि खटी कान थी, को गैप ज़रूरु अची वियो असां ॿिनी। मां सम्झी वियुमि, दुनिया में ॾिसो, दुनिया में सिर्फ़ु 3 शयुनि ते, इन्हनि 3 शयुनि ते जोड़ो थींदो आहे, ज़र, ज़मीन ऐं ज़न। नेचुरली इन्हनि 3 ते को न को हूंदो जेको तव्हां हिननि गहराइप वारे दोस्तनि में डिस्टेंस पैदा थियो। अगरि दोस्त हींअर बि मुंहिंजो आहे, जॾहिं मिलंदो आहे ॾाढी सुठी दुआ सलाम थींदी आहे, पर थी सघे थो उहो मसरूफ़ थी वियो हुजे पंहिंजी लाइफ में, ऐं ॿुधो आहे त उहो घटि बि निकिरंदो आहे घरां, पोइ अलाए छाजे करे, बहरहाल जॾहिं लास्ट टाइम पीटीवी ते गॾिजी असां ड्रामो कयो आहे। अच्छा, तव्हां ख़ुशनसीब आहियो जो जंहिं दौर में तव्हां पाकिस्तान टेलीविज़न ते आहियो तॾहिं वॾो कॉम्पिटिशन हुयो, ऐं तव्हां उन कॉम्पिटिशन में पंहिंजी जॻह ठाही, ऐं असां उहे माण्हू हुयासीं जॾहिं असां आयासीं त असांखे एॾी ॾुखियाई थी पंहिंजा पेर ॼमाइण जे लाइ, मां थियुमि, कैसर थियो, अहमद मेमण थियो, उन्हनि वॾा पंहिंजा जूता घसाया तॾहिं वञी कंहिं मक़ाम ते पहुतासीं। ऐं शोहरत जो आलम इहो हुयो त असां पंहिंजो नालो त ठाहियोसीं ई ठाहियोसीं, पर तव्हांजी शोहरत असां तॾहिं ॾिठीसीं जॾहिं असां हिकिड़े प्रोग्राम मोरो ॾाणा मोर पीटीवी जो सीरियल हुयो वियासीं घर में रिकॉर्डिंग जे लाइ, जिते असांजी रहाइश हुई, त उते जॾहिं असां पहुतासीं
त सॼी पब्लिक जेका ॿार हुई जिन खे ख़बर पई त यार पाकिस्तान TV जा आर्टिस्ट आया आहिनि, वरी उन्होंने कंहिं ॿुधायो त यार मंसूर मुराद बि आयो आहे, त उहे माण्हुनि वरी घरनि में बि ॿुधायो त मंसूर मुराद आयो आहे। हालांकि थर जी मायूं ॿाहिरि न निकिरंदियूं, लेकिन तव्हांजो नालो ॿुधी तव्हांजो जेको हुन स्क्रीन जो जेका ख़ूबसूरती तव्हांजे चॉकलेटी हीरोशिप जेको आहे उन्हनि खे पंहिंजे घर मां ॿाहिरि निकिरण ते मजबूर कयो। ऐं असां मां अहमद ऐं केसर ईअं पासे में बीठा रहियासीं त काश इहे माण्हू कुझु असां ॾे बि अचनि, पर मज़ा लाइ उहो सिर्फ़ु तव्हांजे चौधारी बीठा हुया। असल सिंध जा माण्हू एॾा मोहबती आहिनि, एॾो प्यार था ॾियनि, जो अॼु हिन दौर में जेॾां मां वेंदो आहियां की पंहिंजो सिंधी चैनल जी शूट लाइ, त इहो उहो ई पाबो मिलंदी आहे, उहो ई इश्क़ आहे माण्हुनि जो, उहो ई प्यार आहे। मूंसां पोइ मूंसां ज़िक्र कंदा आहिनि, साईं तव्हांजो फलाणो ड्राम कमाल, साईं तव्हांजो बाख़त कमाल, साईं तव्हांजो मिल्कियत वाह वाह, साईं तव्हांजो फलाणो। अच्छा, हिकिड़े दोस्त खे जेको सुठो ब्यूरोक्रेट आहे, माशाल्लाह सुठी पोस्ट ते आहे, अच्छा उन सां हिकिड़ो मुंहिंजो पर्सनल कमु मां हली वियो आहे, परेशान थी वियो, पर जे पोस्ट ते वेठल आहे उहो 21 ग्रेड जी पोस्ट ते माण्हू आहे, ऑफिसर आहे। मुंहिंजा जेके बि ड्रामा उन जा डायलॉग उन दोस्त खे यादि, मां हैरान थियुमि, साईं तव्हां इहे जुमिला बाबा तव्हां हासा जा लीजेंड आहियो, तव्हां ही आहियो। बहरहाल तमामु घणो माण्हू प्यार था करे। अच्छा, पंहिंजनि घरनि में वठी वेंदा, पंहिंजी फैमिली सां। अच्छा मंसूर, एक्चुअली तव्हां ज़िक्र कयो मिल्कियत जो, जी मिल्कियत ड्रामा सीरियल ही जेका फेसबुक जे हिसाब कई, जी हा, ठीकु आहे न, उन में तव्हां ॾाढो सुठो रोल कयो। कंहिंजो मिल्कियत में तव्हांजी जेका हीरोइन हुई हा, उहा पाकिस्तान इंटरनेशनल एयरलाइंस में होस्टेस हुई। अच्छा, ऐं उहा तव्हांजी ॾाढो क्लोज़ बि रही। ऐं कहिड़े हिसाब सां तव्हां इहो ख़तरनाक सवाल पिया? हा, ख़तरनाक सवाल आहे, मां अचां थो उन ॻाल्हि ते। हा, ऐं तव्हां भली तव्हां ऑन न कयो, हा, उहो को मसइलो न आहे, लेकिन मूंखे ज़ाती तौर ते ख़बर आहे, छो त उहा छोकिरी लाड़काणे जी हुई, मां बि लाड़काणे जो हुउमि, मुंहिंजे पाड़े जी हुई, मां बि उन ई पाड़े में रहंदो हुउसि। ऐं पोइ उहा छोकिरी मुंहिंजी बि थोरी थोरी दोस्त थी। पोइ उन मूंखे ॿुधायो त मां मंज़ूर जे इलाही वेझो हुयुसि, ऐं मां बदकिस्मत आहियां जो मंज़ूर मूंसां शादी कोन कई, ऐं मां हाणे ज़िंदगी भर शादी कोन कंदुसि। त अहिड़ा कई वाक़िया तव्हां सां ज़रूरु हूंदा। ऐं तव्हां जॾहिं वरी शादी कई त वरी तव्हां पंहिंजी पसंदि जी शादी कई। इहो मूं ते इल्ज़ाम आहे। न, इल्ज़ामनि जो अलाह जे एॾी तव्हां वॾी ॻाल्हि करे विया आहियो त उन छोकिरी कॾहिं मूंखे ऑफर बि कान। उहा छा कई छोकिरियूं हूंदियूं जेका तव्हांजे ड्रामनि जी हीरोइन हूंदी? एक्चुअली असांजे पाकिस्तान टेलीविज़न में थींदो ईअं हो त प्रोड्यूसर हूंदो पैनल ते, पोइ असां जेका बि छोकिरी हीरोइन हूंदी उनखे असां ईअं करे ॾिसंदा हुआसीं जीअं का सैदाणी हुजे या उनजे पेरनि में ॾिसंदा हुआसीं, ईअं त जीअं प्रोड्यूसर न ॾिसी वठे त उनखे ॾिसे थो पियो। ऐं पोइ बाक़ी मुलाक़ातूं वरी ॿाहिरि थींदियूं। एॾा बोल्ड सवाल थो करे पियो तूं। न मतिलबु माण्हू ॾिसनि था पिया। हा, भली ॾिसनि, माण्हुनि खे ख़बर आहे, माण्हुनि खे ख़बर आहे, कैमरा आहे, माण्हुनि खे ख़बर आहे त मंज़ूर मुराद चॉकलेटी हीरो हुयो। ऐं मंज़ूर मुराद जॾहिं उन ज़माने जी ब्रांडेड शर्ट पाईंदो हो ऐं ट्राउज़र पाईंदो हो, ऐं उन ज़माने में घटि आर्टिस्ट जेके आहिनि से गोल्डन जो सिगरेट पीअंदा हुआ या डनेल, मूंखे यादि हुजे तव्हां डनेल पीअंदा हो तॾहिं, ऐं उहो डनेल को बि अफोर्ड कोन कंदो हो, पर लेकिन मंज़ूर मुराद पीअंदो हो। ऐं मंज़ूर मुराद हर ब्रांड यूज़ कंदो हुयो, त उहो मंज़ूर मुराद हुयो न, यानी उहो उन्हनि राणियुनि जो शहज़ादो हुयो जिन तसवर जेको आहे सो मंज़ूर जो पंहिंजे ज़हन में रखियो, पर मंज़ूर कंहिंजो बि कोन थी सघियो। तूं जेतिरो ॻाल्हाईंदे मां नफ़ी में जवाबु ॾींदुसि हिन ॻाल्हि जो। उन सां फ़र्क़ु कोन पवंदो, जेके तुंहिंजी मुंहिंजी एज जा आहिनि उन्हनि खे ख़बर आहे त मंज़ूर कूड़ थो ॻाल्हाए। टाइम न आहे, माण्हुनि खे ख़बर आहे त मुंहिंजी तबियत कहिड़ी आहे। मुंहिंजा व्यूअर्स जेके आहिनि न उहे मूंखे ॾाढो प्यारु कंदा आहिनि, ऐं उनखे ख़बर त मां कहिड़ी नेचर जो माण्हू आहियां। अच्छा, इवन जेकॾहिं मुंहिंजी का बि हीरोइन ॾिसी थी वेठी तव्हांजे हिन प्रोग्राम कमु त रही आहे हीरोइन, अच्छा ठीकु आहे, ऐं उहा बि हिन ॻाल्हि जी साख खणंदी त मां अहिड़ो माण्हू। ठीकु आहे, ठीकु आहे। हाणे उन्हनि शयुनि ते बि अचूं था। मूंखे इहो ॿुधाए मंज़ूर, बेसिकली मूंखे ख़बर आहे तुंहिंजी, ठीकु आहे न, तुंहिंजे अंदरि में इंतिहाई प्यारो माण्हू बि वेठल आहे, ऐं तूं कंहिंजी दिलि बि कोन रजाईंदो आहे, ऐं कंहिं तोखे ग़लती सां आई लव यू चयो बि, ऐं त तूं उनखे जे उन वक़्तु जवाबु न बि ॾिनो, त उनजे ॿिए टे ॾींहं तॾहिं PTCL जो दौरु हूंदो त
तोखे फ़ोन ज़रूरु ईंदो हो ऐं पोइ खणी हुन सां ॿी का वधीक मुलाक़ात न बि थी हुजे त चांहि जो कप त तूं हुन सां पीतो ई पीतो हूंदो। मूंखे इहो ॿुधाए त हे जेको हिकिड़ो आर्टिस्ट हूंदो आहे न, आर्टिस्ट जे अंदर में इश्क जी बि हिकिड़ी अहिड़ी लहर पैदा थींदी आहे जेका उनखे कंहिं न कंहिं हद ते जेको आहे मसरूफ़ रखंदी आहे। जीअं असांजे बेशुमार आर्टिस्टनि जा इश्क बि हलिया, स्कैंडल्स बि। स्कैंडल अलॻि हुयो, इश्क अलॻि शइ आहे। इश्क मूं कयो आहे, कयो आहे न तव्हां? हा इश्क कयो आहे, मां ऑनियर चवां थो, मां कयो आहे। ऐं मां जंहिंसां इश्क कयो उन सां शादी कई ऐं अल्हम्दुलिल्लाह मां हाणे पुरसकून लाइफ पियो। शादियूं घणियूं कयूं तव्हां? हिकिड़ी शादी हा, ऑफिशियल न? ऑफिशियली हिकिड़ी। तूं माण्हू न एक्चुअली छा आहे मज़ूरत छा आहे जो मूंखे यादि आहे तव्हां अलशम्स में तॾहिं रहंदा हुयो ऐं तव्हांजो फ्लैट बि हूंदो हो ऐं उते मां बि तव्हां वटि ईंदो हुउसि ऐं अॼु बि उते यादूं घणियूं आबिस्तान। अनऑफिशियल त घणो माहौल जुड़ंदो आहे अनऑफिशियल। बेसिकली तव्हां में जेको आहे मोहबत तमामु घणी आहे। मां आहियां मोहबती माण्हू, मोहबती माण्हू आहियो न। ऐं वरी मोहबत जॾहिं वरी अपोज़िट सेक्स सां हुजे यानी कंहिं फीमेल सां हुजे त पोइ त कमाल आहे। त उहो त कई न ऐं तव्हां निभायो बि इलाही। मां इश्क कयो, मां जंहिंसां इश्क कयो मां हुन सां निभाए पियो। मां शादी कई आहे, मां हुन सां निभाए पियो। इहो मुंहिंजो फ़र्ज़ु आहे, उहो मुंहिंजी ज़िंदगी जो हिसो आहे। उन ते बि अचूं था, मां बि तव्हांजी हुन ज़िंदगी ते ड्रामो बि लिखियो हुयो हिकिड़ो, उहो बि तव्हां सां मां डिस्कस कयां थो। अॼु मां हिते उहो राज़ बि खोलियां थो। अच्छा, एक्चुअली ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजो न आहे ख़्यालु त को प्यार ऐं मोहबत करणु को जुर्म आहे। ठीकु आहे न? प्यार ऐं मोहबत हिकिड़ी मतिलबु शइ आहे जेका यानी कंहिंजी बि दिलि आज़ारी नथी थिए। असुल में इश्क थी वेंदो आहे, ठीकु आहे न? प्यार मोहबत त कबी आहिनि, इश्क बि ॻाल्हि आहे। इश्क जुनून आहे, थी वेंदो आहे। मूंखे बि थी वियो ऐं न थियो त तोखे 2-3 दफ़ा हुयो, पर एक्चुअली न जेको रियल इश्क थियो न, हिकु दफ़ो इश्क थियो जेको पोइ मां शादी कई ऐं पंहिंजी फैमिली खे राज़ी करे मां शादी कई। अच्छा, चलो हाणे अचूं था तव्हांजे हुन इश्क ते जंहिंखे तव्हां हासिल बि कयो। तव्हां जॾहिं हैदराबाद खां कराची आयो जी, त तव्हां शुरू में तव्हां लालू खेत लो भरिसां लियाक़ताबाद न हुते न, कंहिं मां हिते तव्हां हिते कंहिं पेइंग गेस्ट तौरु नेशनल गुलाब रहंदा हुआ? नेशनल स्टेडियम ते हिकिड़ा अपार्टमेंट्स आहिनि, हुते मां ऐं गुलाब साहब ऐं ॿियो मुंहिंजो चाचा अख्तर मिर्ज़ा साहब जेको पोइ मोहतरमा बेनज़ीर साहब जो हिस्ट्री थिया हुया, उहे असीं गॾिजी रहंदा हुआसीं। त गुलाब साहब सां बि उतां मुंहिंजी यादि। एक्चुअली पोइ तव्हांजो इश्क उतां डेवलप थियो? उन खां पोइ घणो पोइ। चलो उन पोइ तव्हां अचूं ऐं तेसीं ताईं असां हिकिड़ो ब्रेक वठंदासीं। वेलकम बैक दोस्तों। तव्हांखे असां शतरंज में ॿीहर भले कार चऊं था। दोस्तों, ॾाढी दिलचस्प ऐं मज़े वारी ॻाल्हियूं थियनि पियूं। असांजो जेको अॼोको बादशाह आहे, बेताज बादशाह आहे, फ़न जी ज़िंदगी जो बेताज बादशाह मंज़ूर मुराद। बादशाह अल्लाह जी ज़ात आहे, असां फ़क़ीर माण्हू आहियूं, डाउन टू अर्थ आहिनि। ऐं असुल में हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए छॾियां, जेको वणु हूंदो आहे न फ्रूट वारो, उहो झुकियल हूंदो आहे, ऐं जेको सुकल वणु हूंदो आहे उहो वेठो हूंदो आहे। त अल्लाह पाक जी ज़मीन ते माण्हू झुकी वञे, माशाअल्लाह। अच्छा मंज़ूर, असां पंहिंजी हुन ॻाल्हि खे कंटिन्यू कयूं था। तव्हां जिते इश्क कयो, मोहबत कई, उहा मंज़िल बि तव्हां माड़ी, पर मूंखे सिर्फ़ु एतिरो ॿुधायो त जंहिं जाइ ते तव्हां इश्क कयो उते तव्हांजे दोस्त गुलाब चांडे साहब बि उन ई घर में शादी कई? जी बिल्कुलु, जितो तव्हां कई। हा, ऐं दे आर उर्दू स्पीकिंग? न, बेसिकली उहे हैदराबाद जी आहिनि ऐं मां तव्हांखे पंहिंजी वाइफ सां बि लाइ सघां थो, छाकाणि तव्हां ॻाल्हायो भले पुछंदा। न ऐं तव्हां असांजी त भेण आहे, असां त उन ज़माने में बि जॾहिं तव्हां वटि ईंदा हुआसीं त असांजो अदुरवा कंदी हदी असांजो। पर मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे त तव्हां ॿिन्ही हिकिड़ी घर में शादी कई? मां शादी कई, तव्हां ॿिन्ही हिकिड़े घर में शादी कई। अच्छा, तव्हांखे ख़बर आहे हिकिड़ो नाटक रंग मां लिखियो हुयो, उन ज़माने में अब्दुल करीम बलो साहब जनरल मैनेजर हो ऐं मूं ते हुन लिखण ते पाबंदी हुई
ऐं प्रोड्यूसरनि खे चई छॾियो त असलम भुट्टे जो को बि लिखियलु ड्रामो न कजो। पोइ मूं छा कयो जो हिकिड़ो मां नाटक रंग लिखियो ऐं उहो मां पंहिंजी भेण जे नाले ते लिखियो। मां उहो लिखी ऐं मां पोस्ट करे छॾियो। अच्छा, उहो ड्रामो मिलियो GM खे। GM रेफर कयो साईं मोहम्मद समेजा साहब खे, जो ड्रामा मोस्टली साईं कंदो हुयो। पर इतफ़ाक़ आहे त उन क्वार्टर में समेजा साहब खे को बि ड्रामो कोन हो ऐं ड्रामो विरायल आहे मुख़्तलिफ़ प्रोड्यूसरनि ॾे। ऐं हिकिड़ो ड्रामो ॿुधो हिकिड़ो ड्रामो फेसबुक साहब खे मिलियो त मां समीर साहब जे कमरे में ई वेठो हुउसि त फेसबुक इहो मरहूम समीर साहब जे कमरे में आयो। चई समीरा मूंखे नाटक रंग आहे हिकिड़ो, उहो करिणो आहे, कोई स्क्रिप्ट नथे ते ॾे। चयो यार मां वटि स्क्रिप्ट त कोन हुया, पर हिकिड़ो ई हाणे बलो साहब मोकिलियो तो पढ़ी ॾिस, तोखे जे वणे थो त खणी वञ। त फैज़ साहब स्क्रिप्ट खणी हले। इहो जो मां ॿुधो त मूंखे थोरो ईअं शक थियो। कुझु देरि खां पोइ मां वरी उथी वियुमि फैज़ जे कमरे में। फैज़ मरहूम चयो त अच्छा ख़बर पइजी त वटि स्क्रिप्ट आहे। मुंहिंजो न साईं, मां सिर्फ़ु इन लाइ आयो आहे त स्क्रिप्ट कंहिंजो आहे, ठीक है छोकिरीअ जो आहे। त मां चयो त हाणे सची करणु खपे। त मूं चयो साईं इहो स्क्रिप्ट मुंहिंजो अथव ऐं मां लिखियो आहे, इहो मां पंहिंजी भेण जे नाले ते। छो? मूं चयो इहा अलॻि कहाणी आहे, बाक़ी तव्हांखे वणे त स्क्रिप्ट थी वेई। पोइ स्क्रिप्ट पढ़ंदो त ॾाढो हुनखे मज़ो आयो। मूंखे चवंदा वाह जो स्क्रिप्ट आहे ऐं मां हिन खे जेको आहे सो हिन ई हफ़्ते में कयां थो। मुंहिंजी सर हिकिड़ी मुंहिंजी गुज़ारिश आहे त इन में 2 कैरेक्टर, हिकिड़ो मंज़ूर खे खणिजो, हिकिड़ो गुलाब। जी छो? मुंहिंजो साईं तव्हां खणो त पोइ तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। तोखे गुलाब चांटे खे मरहूम खे साईं बुक कयो। ड्रामे जो नालो छा ॿुधायो? रैसल थी पहिरें ॾींहं ते मां वेठो हुउसि ऐं इहा सॼी कहाणी मूंखे सलाह तुनीअ ॿुधाई त मंज़ूर मुराद ऐं सलाह कीअं कराची आया, कीअं उन्हनि शादियूं कयूं ऐं कीअं उहो पंहिंजी लाइफ गुज़ारनि पिया। अच्छा, ऐं मां तव्हांखे सलाह जा सीक्रेट ओपन कयां थो पोइ न ॿुधो त उहो उन खां पोइ रेसल जीअं तव्हां पढ़ंदा वियो स्क्रिप्ट त गुलाब बि परेशान थी वियो, तो बि परेशान थी वियो। त तव्हां चयो यार हे कीअं लिखियो आहे? त हिते सलाह टॉक ॾिनो त गुलाब मरहूम फेसबुक जे हिसाब चयो त बाबा तव्हांजो न छा आहे, तव्हां करेक्टर पंहिंजो पढ़ो। चवंदा हे त असांजी कहाणी आहे, कीअं लिखी आहे? चई जंहिं बि लिखी आहे तव्हां पढ़ो। पोइ इहा वरी पोइ शायदि तव्हांखे मतिलबु सलाह ॿुधाई हुजे न ॿुधाई हुजे मूंखे ख़बर न आहे, पर अॼु खां इहो 30-35 साल पोइ जी ॻाल्हि आहे जेका मां तव्हांखे अॼु ॿुधायां थो। उहो लिखियो ऐं उहो सलाह ॾे चवण ते लिखियो ऐं सलाह चयो त मंज़ूर ऐं गुलाब कीअं शादी कई ऐं पोइ ज़िंदगी उन्हनि कीअं गुज़ारी ऐं इन ते ड्रामो ॾे। अच्छा, ये शरारत में सलाह जी हुई। इहा शरारत सलाह जी। ठीकु आहे, हाणे सलाह जी ज़िंदगी ते मां लिखायां थो तव्हां। ठीकु आहे। अच्छा मंज़ूर, तव्हां ॾाढो बेशुमार कमु कयो, ज़बरदस्त कमु कयो ऐं मूंखे चवंदे ई फ़ख़्रु महसूसु थो थिए। बेशुमार तव्हां कैरेक्टर कया। तव्हां समीर साहब जा ॾाढा रोमेंटिक कैरेक्टर कया ऐं समीर साहब हमेशह कोशिशि कंदो त कॾहिं ग़ज़ल सिद्दीक़ सां तव्हांखे कराईंदो हुयो, कॾहिं तव्हांखे हिकिड़ी ख़ूबसूरत छोकिरी हूंदी जेका बाद में के MPA जी वाइफ बि थी, जी जी, उन सां बि कराई तव्हांखे। ऐं तव्हां सकीना समूह सां बि बेशुमार कमु जी बिल्कुलु। ऐं तव्हां मुमताज़ कंवल सां बि कमु कयो। इहे उहे नाला आहिनि जेके असां सिर्फ़ु रुॻो ॿुधूं था त असां हैरान था थी वञूं त उन ज़माने में उन्हनि जी ख़ूबसूरती ऐं वरी मंज़ूर मुराद जहिड़ो हिन ख़ूबसूरत जितेंद्र स्टाइल तव्हांजो हूंदो, जितेंद्र जो स्टाइल हिकिड़ो सो उहो तव्हांखे स्क्रीन ते ॾिसंदा हुआसीं त हिकिड़ो ख़्वाबु लॻंदो हुयो। तव्हांखे कीअं फील थींदो? असलु ट्रस्ट थी वेंदो आहे न की डायरेक्टर जो पंहिंजे आर्टिस्ट ते, त मूं ते ट्रस्ट थी वियो समीर साहब जो बि काफ़ी डायरेक्टर। पोइ जॾहिं स्क्रिप्ट ईंदा त उहो ॾिसंदा त भई हीउ किरदारु जेको आहे इन ते फिट केरु आहे, त ज़ाहिर आहे त मां सलाह सीरियल ते बि पोइ ॾिसंदा त सेकंड ते हा यार हीउ फिट आहे, मंज़ूर फिट आहे। त उन वक़्त में कैसर बि घणो लेट आयो आहे ऐं केसर त इलाही लेट आहे। इलाही लेट केसर त इलाही लेट आयो आहे। अच्छा, त पोइ समीर साहब जेको आहे मूंखे केसर ईंदो मां अचो कैरेक्टर आहे तव्हां लाइ कयो, इहा ई सूरत हाल आहे जेका। अच्छा मंज़ूर, तूं ख़ुशनसीब आहीं जो असांजे सिंधी आर्टिस्टनि में तूं वाहिद माण्हू आहे जंहिंजे लाइ सिंध जे हिकिड़े माण्हूअ तुंहिंजी हिकिड़ी ताजपोशी कई। जी जी, साईं मुनवर शाह, हा, अब जहाँपुर शरीफ कोट के क्या। ऐं उन तव्हांजी ताजपोशी थी उन ज़माने में, यानी 30-35 साल अॻु में जी ॻाल्हि आहे, उन ज़माने में 25 लख रुपया ख़र्च कया। हाणे कई आहे साल पहिरीं। अच्छा, साल पहिरीं, छो 2-3 सालनि खां साईं राब्ते में हुया मूंसां, त ॿ टाइम ॾियो।
मुझसे थोड़ा मां शूट में बिजी बाबा किथे शूट था क्या मुझे सही लाड़काने में अच्छा ठीक है ॾींहुं ॿ गुज़रियो साईं फ़ोन कयो बाबा लाड़काने में पहुता है किथे आयो मां सही फलाई शइ अची विया साईं बाबा हाणे ॻाल्हि ॿुध तुंहिंजी ताजपोशी करणी आहे मूंखे ऐं मां कार्ड छपराए थो बसि तोखे अचिणो आहे फलाणी तारीख़ ते लास्ट 9 दिसंबर ते हुई हा 9 दिसंबर ते त पोइ वरी ताजपोशी मां आहे ताजपोशी दाता शरीफ़ आहे साईं मुनवर शाह गर्दी नशीन जहाँपुर घोट की शरीफ़ अनवर हुज़ूर जान सही सही बि हुते आहिनि उहे असल में वली त उहे आहिनि अलाह याद थी बहरहाल उहो एॾो वॾो प्रोग्राम थी वियो जो मां हैरान हुउसि घटि में घटि 35-40 लख साईं जा ख़र्च थी विया बिल्कुलु थिया हूंदा अच्छा मंज़ूर जेके असां जूं हीरोइन्स हुयूं हाणे कुझु त उन्हनि कमु छॾे ॾिनो आहे कुझु जेके हींअर बि कनि पियूं त उहे तक़रीबन माउ जा रोल या कंहिं वॾी भेण जा रोल पई कनि जीअं नसरीन नाज़ आहे या सकीना समूद खे वरी ॿिए जेको लैंग्वेज आहे उन में इदारनि में हली वई ऐं मुमताज़ कवाला या गदर सिद्दीक़ बि छॾे वई त इन्हनि ख़ूबसूरत पर्सनालिटी सां कमु कंदे दिलि में की फीलिंग्स पैदा थियूं न छाकाणि जो ॾिसो असल सां ओॾी महिल आर्टिस्ट पंहिंजे किरदार में हूंदो आहे फीलिंग त तॾहिं थिए न जॾहिं हू किरदारु कंसीव न करे आर्टिस्ट मूं ते त उहे किरदार जेके न मूं ते हावी थी वेंदा त मंज़ूर मुराद न रहंदो उन ड्रामे जो किरदारु थी वेंदो इन करे ॿियूं फीलिंग त ईंदियूं ई कोन हुयूं ऐं उहे जेके वरी छोकिरियूं हूंदियूं वरी सच सम्झंदी हुयूं न बाद में मुंहिंजे ख़्याल में त इहा ई कोन्हे उहे पंहिंजे कैरेक्टर्स पे रहंदियूं हुयूं अहिड़ी ॻाल्हि त कान्हे न उन खां बाद में बि हू तोसां राब्ते जी कोशिशि में त रहंदियूं हूंदियूं त इहो त मुमकिन ई न आहे एॾो ख़ूबसूरत हीरो एॾो यानी चॉकलेटी हीरो नमकीन हीरो पाकिस्तान टेलीविज़न ते हुयो ई हिकिड़ो सलाह हुयो जेको तुंहिंजे अचण खां पोइ सफ़ा सॼी यानी बैकफुट ते हलियो वियो न ईअं बि न आहे जीअं तव्हां सोचो था न ईअं आहे उहा तव्हांजी कसर नफ़्सी आहे तव्हां हुनखे न मां तव्हांखे रियल थो न तव्हांखे मूंखे इहो ॿुधायो त तव्हां बेशुमार कैरेक्टर कया त उन्हनि मां को अहिड़ो कैरेक्टर जेको तव्हांखे यादि हुजे त यार हीउ कमाल जो रोल हुयो जेको हुन कयो वरी उहा ई ॻाल्हि कंदुसि मसलन त जीअं हर माण्हू खे पंहिंजा पुट प्यारा हूंदा आहिनि त असांखे पंहिंजा किरदार चङा लॻंदा आहिनि अॼु सुठा त असांजो व्यूअर आहे उन्हनि खां पुछो न ॾिसो कंहिं न कंहिं एक्टर जी हिकिड़ी पहचान ठही वेंदी आहे पोइ उनजे डालाइक सां उनजे नाले सां सुञातो वेंदो आहे जीअं मूंखे सोजरे जे नाले सां त सुञाणनि ज़िंदगी ॾाढी ॾुखी आहे तव्हांजो बेशुमार करो अच्छा मूं त जेतिरो कमु कयो आहे न जेके मूं सीरियल कयो आहे न उन में जेको किरदारु मुंहिंजो रहियो आहे मूंखे उन नाले सां पुकारींदा आहिनि मिसाल मां मारवी कयो अने खेत पियो वञे खेत पियो शहर में शॉपिंग करणु वञूं था त हीउ खेत जा रहा आहे त पोइ जेको मां कैरेक्टर कयो मूं पर्सनल तजुर्बा कया हुया त मूंखे उन किरदार सां माण्हू सॾींदा चवंदा मिलंदा ऑटोग्राफ जो दौरु हूंदो ऑटोग्राफ वठंदा हाणे त ॿाहिरि निकिरूं था पोइ सेल्फी कढायोसीं हा एक्चुअली हाणे इहो दौरु आहे असां जो घणियूं ॻाल्हियूं जेके तव्हां अञा कयूं आहे पर असां वटि टाइम जो थोरो प्रॉब्लम हूंदो आहे हा मां तव्हांखे वज बि कोन थो ॾियां पियो एॾो त न वज त तव्हां कोशिशि ॾाढी था कयो मूंखे खुट हुई पर छा आहे जो मुंहिंजा ॾिसंदड़ ऐं जेके मुंहिंजा को स्टार आहिनि न ॾिसो असां जेको कोहिनूर हीरो आहे न हा उहो ज़रूरु हासिलु कंदासीं ऐं जे उहो हासिलु न बि कयोसीं त हथु ज़रूरु लाहींदासीं उनखे पर उनखे हथु लाहिण खां अॻु में असां जो हिकिड़ो सेगमेंट आहे एक्टिंग जो सो दोस्तो असां पंहिंजे हिन एक्टिंग जे सेगमेंट ॾांहुं हलूं था फराह धीअ तो वटि आई हुई हा फराह मुंहिंजी धीअ मूं वटि आई हुई असल में काफ़ी ॾींहं थिया जो मुलाक़ात कोन थी ऐं हुतां जी धीअ सना जे बारे में बि काफ़ी परेशान हुई असल में ॿार हिकिड़े
दोस्त हुजण जे नाते सां मूं तोसां का बि ज्यादती न कई आहे, बल्कि मूं पंहिंजी धीअ जे लाइ फर्ज़ अदा कयो। मूं हुनखे न मोकिलियो हो, उहो बि फैमिली जो फर्द आहे ऐं घर जे हर ॾुख सुख जी हुनखे ख़बर आहे, ॼाण आहे। तुंहिंजी धीअ मुंहिंजे घर में मौजूदु आहे, पर मुंहिंजी धीअ तुंहिंजे घर में मौजूदु न आहे। वो शादी रात जो अदाकारी गायब थी वई, छा इहो इंसाफ़ आहे? सम तूं पंहिंजे दिल ते हथ रखी सोच, इहो इंसाफ़ आहे? मंज़ूर ख़ान, तुंहिंजी वॾी महिरबानी जो तो मुंहिंजी धीउ खे पंहिंजी धीउ सम्झींदो ऐं तूं मूंखे मयार बि ॾींदो, पर एक्चुअली मयारी तूं बि आहीं, छो त तूं मूंखे असल हक़ीक़त कोन ॿुधाई हुई। जेकॾहिं तूं मूंखे असल हक़ीक़त ॿुधाई आहे त शायदि ईअं कोन थिए हा। मां पंहिंजी न्याणी तुंहिंजे पुट खे परणाए ॾिनी, पर उहा न्याणी शादीअ जे राति तुंहिंजे घर मां गायब थी वई। काॾे गायब थी वई? आसमान खे हिरस या ज़मीन खाई वियसि? जहिड़े तुंहिंजो पुट बि त मूंखे असल हक़ीक़त खां आगाह कोन थो करे। ॾिसो मंज़ूर ख़ान, ॻाल्हि इहा आहे त मां पंहिंजे पुट खां इलाही दफ़ा पुछियो आहे, मां पंहिंजे वसां कोन घटायो आहे। बात सोच सोच थकिजी पियो आहियां, पर मां इन नतीजे ते पहुतो आहियां असलम ख़ान त तो वारे पुट मूंसां वेथा खाती कई आहे। मुंहिंजी मासूम ऐं मज़लूम न्याणीअ खे तो या तो वारे पुट मारे करे किथे दफ़न करे छॾियो। तोखे साफ़ थो ॿुधायां त जेकॾहिं तुंहिंजो पुट तोसां सची नथो करे त हुनखे मुंहिंजे हवाले कर। असलम हुनखे मुंहिंजे हवाले कर त मां हुनखे पंहिंजी ज़ुबान बि सम्झायां ऐं हुनखे असुल हक़ीक़त मालूम करियां। पोइ तुंहिंजो पुटु ॼाणे या मां ॼाणा, मूं ते को बि ॾोह न रचाई। सम्झी पियो न मुंहिंजी ॻाल्हि खे? वेलकम बैक दोस्तों, तव्हांखे असां हिकु दफ़ो ॿीहर वेलकम चऊं था, भलीकार चऊं था। एक्टिंग जी दुनिया जो बादशाह तव्हां ॾिठो, हूअं त मूंखे जेको आहे सो वधीक कोन थो ॾे, एक्टिंग में बि मूंखे खणी खणी उछलाई, तव्हां ॾिठो, तव्हांखे यकीनन वणियो हूंदो। हाणे दोस्तों असां पंहिंजे हलूं था उन ख़ूबसूरत सेगमेंट ॾांहुं जेको असांजो रैपिड फायर जो सेगमेंट आहे। तव्हांजे उन ख़ूबसूरत दौर जी हिकिड़ी ख़ूबसूरत हीरोइन हुई, मां हुनजो नालो ॿुधाईंदुसि ऐं फौरी तौर ते तव्हांजे ज़हन में उन जे लाइ छा थो अचे उहो असांखे ॿुधाइजो, ठीकु आहे? हीअ आहे पहिरियों नालो नसरीन नाज़। तमामु सुठी आर्टिस्ट ऐं इज़त करण वारी ख़ातून शहनाज़ भट्टी। उहा तमामु सुठी आहे, बहितरीन आर्टिस्ट ऐं तमामु सुठी ख़ातून। शहनाज़ भट्टी साहब बि तव्हां जो काफ़ी सॉफ्ट कॉर्नर रहियो, तमामु सुठी ख़ातून आहे। घणो कमु तव्हांखे मां ॿुधायां त मुंहिंजे प्रोग्राम में आई, मुंहिंजो जेको शतरंज जो ॿियो प्रोग्राम हुयो, पहिरियों असुल कृषि जो ॿियो हो, उन में तव्हांजे लाइ थोरो मूंखे ॿुधायो हुई, पर क़िस्मत तव्हांजी कंहिं ॿिए जाइ ते लिखियल हुई। बहरहाल तव्हांजी यादूं हुन सां हुयूं। मां उहो प्रोग्राम ज़रूरु ज़रूरु ॾिसिजो, मूंखे ॿुधाइजो। अच्छा, ॾाढो ख़ूबसूरत नालो आहे मूं वटि, सकीना साम्हूं। मुंहिंजी तमामु सुठी अदाकारा, पढ़ियल लिखियल अदाकारा ऐं वेल बिहेव्ड अदाकारा, सुठी ख़ातून, मोहतरम आहे मुंहिंजे लाइ। साईं शफ़ी मंशाह असांजो सदाबहार हीरो, अहिड़ो त एक्टर पाकिस्तान में अलाह करे ॿीहर पैदा थिए। शफ़ी जी अहिड़ा आर्टिस्ट किथे आहिनि? साईं नूरमन लाशारी, उस्ताद मोहतरम
सिंधी ॿोली जो बादशाह माहिर असांखे मसलन साहब PTV ते को लफ़्ज़ ज़हन में न ईंदो न सिंधीअ जो त पोइ चवंदो बाबा हीअ लफ़्ज़ हीअं अथव, उहो मंसूर साहिब खे बि सम्झाईंदो, महबूब साहिब खे बि सम्झाईंदो, मूंखे सलाह साहिब सम्झाईंदो। फरीद नवाज़ बलूच, क्या बात, सुठो माण्हू, ज़बरदस्त माण्हू, मोहबती इंसान, वॾा वॾा तंहिं कॾहिं खिलण वारो माण्हू, जेको ओचितो ओचितो विछड़ी वियो तमामु। PTV जो तमामु ज़बरदस्त प्रोड्यूसर, फेसबुक जो कमाल, कहाणी जो बादशाह। तव्हां स्क्रिप्ट लिखी उन साम्हूं रखो, ॿोली जो बादशाह, ॿोली जो बादशाह, कहाणी तव्हां निटिंग जो बादशाह, शार्ट वठण जो माहिर प्रोड्यूसर। तव्हांजे ज़माने जी ख़ूबसूरत तव्हांजी हीरोइन जे तव्हां सां बेशुमार नाटक रंग कया, सीरियल्स बि कया, गज़ल सिद्दीक़। सुठी ख़ातून, मोहतरमा ख़ातून, तमामु बहितरीन ख़ातून, सुठी आर्टिस्ट। छाकाणि तव्हांखे ख़बर त असांजो जेको कमु आहे न एक्टिंग, उहा एक्शन रिएक्शन जो कमु। तव्हांजे साम्हूं जेकॾहिं को सुठो आर्टिस्ट न आहे न, तव्हांखे परफॉर्म करण में मज़ो न ईंदो। अच्छा, गज़ल सिद्दीक़ जे लाइ मां तव्हांखे ॿुधायां, तव्हांखे यादि आहे हिकिड़े दफ़े सीरियल जी का रेसन पई हले, उन में मां बि हुयुसि, तव्हां उन में हीरो हुयो ऐं गज़ल सिद्दीक़ तव्हांजी हीरोइन हुई। त गज़ल छा कंदी हुई, जो जॾहिं पाणी पीअंदी हुई त उहो पंहिंजो गिलास खणी ईंदी हुई ऐं उहो असांजी PTV जा ग्लासिस यूज़ न कंदी हुई। रेसल खां पोइ वरी तव्हांखे सिगरेट पीअणो हुयो त तव्हां वरी ॿाहिरि जो आयो त वरी तव्हां मूंखे इशारो कयो, मां बि ॿाहिरि, त तव्हां मूंखे हिकिड़ो जुमिलो, यार ही असांजी बेइज़ती थी करे, असां उन गिलास में पाणी पियो था, असांजे उन गिलासनि में पाणी नथी पी, यार अजीब छोकिरी आहे या उहो। तव्हांखे यादि आहे इहा ॻाल्हि? मूंखे यादि न आहे, थी सघे थो मां चयो हुजे, तव्हांखे यादि आहे त माण्हू मूं चयो। बहरहाल ओके, हिकिड़ो ख़ूबसूरत नालो, तमामु मोहतरम नालो ऐं तमामु मोतबर नालो, मुमताज़ कंवर। मैडम मुमताज़ मोस्ट सीनियर आर्टिस्ट। ऐं गजरे जो ड्रामो ईंदो गुलनि वारी छोकिरी, ब्लैक एंड वाइट, त मां उन वक़्त में पढ़ंदो 8वीं जमात में। तव्हांखे यादि आहे असां हिकिड़ी पिकनिक कई हुईसीं समुंड जे किनारे ते, उहो शायदि सेंट स्पिरिट ते। जी जी बिल्कुलु। हुते सवेरे साहिब जी प्रोडक्शन में आर्टिस्ट हुयासीं ऐं हुते कहिड़ी शरारतूं कयूं ऐं तव्हांखे वारीअ में पूरे छॾी हुई, ज़िंदा दिल आर्ट, ऐं पोइ कुझु शयूं तव्हां सिर्फ़ु उन जेको ज़ाहिर कयूं। ज़िंदा दिल आर्ट, ओके, बहितरीन आर्टिस्ट। हिकिड़ो तमामु वॾो नालो जेको मूंखां ज़िंदगी भर कोन विसरंदो ऐं तव्हां खां बि न विसरंदो, ऐं उहा अहिड़ी शनाख़्त आहे जेको सदियुनि ताईं असांजे दिलनि में मौजूदु रहंदो, महबूब सिद्दीकी। अच्छा, महबूब साहिब जो इश्क़, असांजो इश्क़ इन करे बि हूंदो महबूब साहिब सां, जो वॾो आर्टिस्ट पंहिंजी जाइ ते हुयो, तमामु वॾो आर्टिस्ट हुयो, पर महबूब साहिब भुट्टो साहिब सां, ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहिब सां काफ़ी रिज़ेम्बलेंस, तमामु घणो रिज़ेम्बलेंस। अच्छा मंजूर साहिब, असांजे इन रैपिड फायर जो हिकिड़ो हिसो पूरो थियो, इहो ए वियो, हाणे बी आहे। हिन बी असांजे सेशन में असां तव्हांखे हिकिड़ो वर्ड ॿुधाईंदासीं। जी जी, ठीकु आहे, उनखे तव्हांखे पंहिंजे जुमिले में इस्तेमालु करिणो आहे। हा ॿुधायो। ठीकु आहे, उनजा तव्हां बादशाह आहियो। मां फ़क़ीर आहियां। ओके, अकेलाई। अकेलाई मूंखे कॾहिं कॾहिं ॾाढी वणंदी आहे, ऐं इंसान दुनिया में आयो बि अकेलो आहे, हुनखे त वञिणो बि अकेलो ई आहे। ऐं जिन सां तव्हां वाइदा कया उन जो छा थींदो? उन जो भला ई मालिक आहे। ओके, अच्छा, असांजो ॿियो वर्ड आहे मोहबत। मोहबत इबादत आहे, जेकॾहिं मोहबत कयो त इबादत सम्झी कयो। तव्हां बेशुमार मोहबतूं कयूं ऐं हिकिड़ी अहिड़ी मोहबत बि कई जेका अॼु बि तव्हां वटि मौजूदु आहे, अलाह साईं हुनखे हयाती ॾींदो। आमीन। जुनून, इश्क जुनून जी बि हथ आहे। मां तव्हांजे जुनूनी कैफ़ियत खां वाक़िफ़ु आहियां त तव्हां पंहिंजी कराची में जेका लाइफ गुज़ारी ऐं वॾी महिनतुनि सां ऐं वॾे जुनून सां गुज़ारी, तव्हांजे जुनून जो मशाहिद आहियां। मुंहिंजो इश्क मुंहिंजे कम सां, जुनून बि मुंहिंजे कम सां आहे, जेतिरो कमु कयो आहे या बाक़ी ज़िंदगी जेका बची आहे। रेगिस्तान, हा हा हा, ज़िंदगी त पूरी आई रेगिस्तान,
ऐं रेगिस्तान में जॾहिं शूट कंदा आहियूं पाण हलिया बि आहियूं काफ़ी पाण ते हलिया बि वियासीं ॾाढी यादूं आहिनि हुते वापसि त उन ई रेगिस्तान मूंखे ॾाढो वणंदो बि आहे मूंखे ख़बर आहे तव्हांखे रेगिस्तान वणंदो ऐं हुते जा मोर ॾाढा ख़ूबसूरत छो त उन ई रेगिस्तान में हिकिड़ी ॿार बि ईंदी आहे जेका तव्हांजे ज़िंदगी में बार बार आई उन ते वरी कॾहिं ॻाल्हाईंदासीं जुदाई त नेठ हिकिड़े ॾींहुं थियणी आहे पंहिंजनि खां बि थियणी आहे परावनि खां बि थियणी आहे दुनिया खां बि थियणी आहे ॾींहुं मुक़ररु आहे कारी रात हा जॾहिं फैमिली जो को मेंबर माउ पीउ भेण भाउ दुनिया मां वेंदा आहिनि उहो राति में कारी लॻंदी आहे ॾींहुं बि कारो लॻंदो आहे बरसाति मूंखे ॾाढी वणंदी आहे ऐं रोमेंस जो मज़ो बरसाति में हूंदो आहे रिश्तेदारनि खां वधीक दोस्त सुठा लॻंदा आहिनि मूंखे अरमान ज़िंदगी में इहो आहे त काश असांजे मुल्क में हिन ड्रामा इंडस्ट्री खे फिल्म इंडस्ट्री खे इंडस्ट्री जो दर्जो ॾिनो वञे माशाअल्लाह ऐं असांजो ही सेशन बि पूरो थियो ऐं मधु साहिबु असां हाणे हिननि शयुनि खां पोइ पंहिंजे हिकिड़े अहिड़े सेगमेंट ॾांहुं वेंदा आहियूं जेको ॾाढो पेनफुल आहे न सिर्फ़ु पेनफुल आहे मतिलबु तव्हां छा चवण छा था चाहियो ॿुधायां थो उहो ॾाढो पेनफुल बि आहे विढ़ंदो छा न विढ़ंदासीं कोन पेनफुल कीअं कहिड़े हिसाब लफ़्ज़नि जी जंग आहे एलिगेशन्स आहिनि के इल्ज़ाम आहिनि इल्ज़ाम हा दोस्तो असां हलूं था पंहिंजे हुन सेगमेंट ॾांहुं जंहिंखे असां एलिगेशन चवंदा आहियूं मज़हब एलिगेशन कंहिं ते बि हणणु एतिरो आसान न हूंदो आहे असांजी पंहिंजी हिकिड़ी गूगल ऐप आहे जेका असां सिंध टेलीविज़न वारनि लॉन्च कई आहे असांखे पंहिंजे समूरनि आर्टिस्टनि जो जेको बि कमु थियलु आहे जेका हुनजी बायोग्राफी आहे उहा उन में फीड थियलु आहे त असांखे असांजी उहा गूगल जेका आहे ॿुधाईंदी आहे आर्टिस्टनि जो पर हाणे उन ॾे वञण खां अॻु में असां चाहियूं था त हिकिड़े सुठे मूड में था असां ॻाल्हायूं त ईअं न थियो तव्हां नाराज़ थी वञो जीअं असद कुरैशी नाराज़ थियो ऐं ॿ टे ॿिया आर्टिस्ट आया उहे बि नाराज़ थी विया त मूंखे ख़बर आहे मूंखे ख़बर आहे त तूं तमामु सुठो ॻाईंदो आहे ऐं तूं पंहिंजे शोज़ में बि ॻाईंदे आहीं यादि आहे तव्हांखे हिकिड़ी ॿ लाइनियूं ख़ूबसूरत ॻाए ॾेखारियूं ताकी उहो अंदरि जो माहौल हाली सही थिए जेको बाद में ख़राबु थियण वारो आहे कंहिं बि ॿ लाइनियूं ॿुधायो ज़रूरी आहे मतिलबु उहो मां ॻाईंदुमि चेंज ओवर आहे हिकिड़ो ॻाईंदुमि त पोइ छा ॻायां मूंखे त यादि ई कोन्हे न उहो को ईअं को शेर ॿुधायो का तव्हां वटि त ज़ख़ीरा आहिनि पोट्रीज़ जा तव्हां वटि जुमिलनि जो ज़ख़ीरो आहे ऐं उन्हनि ज़ख़ीरनि जे तहत तव्हां पंहिंजी ज़िंदगी खे अॻिते वधायो आहे ऐं बेशुमार अहिड़ा नाला बि आहिनि जेके तव्हांजी डिक्शनरी तां हाणे गाइब थी विया या वरी इहो इल्ज़ाम न या वरी उहे 8-10 ॿारनि जूं ॿाहिरि बि थी वियूं हूंदियूं वसलम तूं सफ़ा पोयां पइजी विया हाणे एलिगेशन ते वञा प्लान थींदो ओके ठीकु आहे असां पंहिंजे हुन एलिगेशन्स ॾांहुं वञूं था मज़ू साहिबु तव्हां ते जेको पहिरियों एलिगेशन आहे असांजे हिसाब सां जेको एलिगेशन आहे उहो एॾो वॾो एलिगेशन न आहे तव्हांजे साथी अदाकारनि जो जेके तव्हां साथी अदाकार कमु कंदा आहिनि उन्हनि जो तव्हां ते इल्ज़ाम आहे त मज़ू साहिबु जॾहिं बि कंहिं शूट ते ईंदो आहे त असांजी जेका ख़ूबसूरत परफॉर्मेंस आहे उहा जॾहिं हलंदी आहे उन सां गॾु जॾहिं असां कमु कंदा आहियूं त हू को ॼाणे वरी रिटेक न ईंदो आहे त जे रिटेक थिए त वरी ॿीहर ई पंहिंजो जुमिलो ॻाल्हाए ऐं उन अंदाज़ में न ॻाल्हाए सघे छा इहो सही आहे सरासर इल्ज़ाम इहो बि इल्ज़ाम बिल्कुलु इल्ज़ाम मां कोशिशि कंदो आहियां त पंहिंजे अपोनेंट आर्टिस्ट खे का तकलीफ़ न ॾियां मां पंहिंजो जुमिलो फ्लो में ॻाल्हाए वञा अच्छा तव्हां हिकिड़ो ॿियो बि इल्ज़ाम आहे त PTV जे दौर में जॾहिं अञा ॿिया सिंधी चैनल्स कोन आया हुया
उन ज़माने में अक्सर जॾहिं लंच टाइम थींदो हुयो त हर माण्हू पंहिंजे पंहिंजे कंहिं दोस्त सां गॾु वञी मथे कैंटीन में तॾहिं कैंटीन लाजवाब हूंदी हा त लंच वञी कंदा हा ऐं मज़ू मुराद जेको आहे सो पंहिंजी हुन ड्रामे जी हीरोइन सां वञी लंच कंदो हुयो। छा इहो सही आहे? मूं ते ज़ाहिर आहे हिकिड़ो वक़फ़ो थींदो हुन शो त पोइ सभई आर्टिस्टनि इहो त इल्ज़ाम ग़लति आहे त मां पंहिंजे मख़सूस हीरोइन खे पाण सां गॾु वठी वेंदो हुउसि, बल्कि ड्रामे जा जेके बि आर्टिस्ट हूंदा उहे गॾिजी वञी मथे लंच। ज़ाहिर आहे डिफरेंट मेज़ुनि ते वेंदा, उन्हनि में तव्हां बि वेंदा हो कंहिं अलॻि मेज़ ते। अलॻि मेज़ ते कोन वेंदासीं, यानी एतिरो केरु तव्हांखे चलो ठीकु आहे, ओके ओके। अच्छा मज़ू साहब, हिकिड़ो ॿियो एलिगेशन आहे तव्हां ते त दोस्त अदाकार तव्हांजा हा उन्हनि इहो चयो त मंज़ूर मुराद वटि उहा कहिड़ी गिदड़ सिंगी आहे जो सिर्फ़ु नाटक रंग मंज़ूर मुराद कंदो आहे ऐं असां न कंदा आहियूं। उन में बेशुमार आर्टिस्ट आहे, एम ए राजा हुयो ऐं राजा। उन में जेको आहे असांजो चाडियो छा नालो अथसि, गुलाब साहब न, न। गुलाब चंडियो। गुलाब इस्माइल तमामु वॾो आर्टिस्ट। इस्माइल हा इस्माइल इस्माइल तमामु सुठो आर्टिस्ट। या इवन गुलाब चंडियो। इस्माइल जी त उन वक़्त में अपकमिंग थी पिए हा, इंट्रोड्यूस। पर हुन जो इल्ज़ाम हुयो त असांखे नथा मिलनि जॾहिं त असां बि एतिरा सुठा परफॉर्मर आहियूं, सिर्फ़ु मंज़ूर खे ई छो? उहो छा वजह आहे? छा तव्हां प्रोफेशनल हुयो? प्रोफेशनल जेलसी थी सघे थी न कंहिं न कंहिंखे, बाक़ी अदरवाइज़ मुंहिंजे ज़हन में त अहिड़ी ॻाल्हि ई कान्हे। आर्टिस्ट त उहो बि सुठा तमामु सुठो आर्टिस्ट हो, पर चवण जो इहो मक़सदु ॾे वठि जो मामिलो त न हूंदो। इस्माइल उन वक़्त में एॾो उभरियल न हो। जॾहिं सिंध टीवी आयो, हुन सिंध टीवी ते जेके के सीरियस प्लेस कया हुया न। मां इस्माइल जो त मां आख़िर में नालो मां एम ए राजा जी ॻाल्हि कई, मां गुलाब जी ॻाल्हि कई हा त इहे तव्हांजे तमामु वॾा आर्टिस्ट आहे, बहितरीनु आर्टिस्ट आहे। तमामु सुठी सीरियल ऐं मां मूंखे यादि आहे त मरोम अलसई मरोम खे जन नसीब करे ऐं उन 2-3 दफ़ा बाक़ाइदा समेज साहब मरोम खे घटि वधि बि ॻाल्हायो त तूं मुंहिंजा कैरेक्टर मंज़ूर खे थो ॾे के गुलाब। न ईअं न हो, हा बिल्कुलु हुयो, उहो न हुयो। उहो तव्हां मुंहिंजे साम्हूं न तव्हां एग्री नथा कयो? मां हिन ॻाल्हि खे एग्री न कंदो। ओके। कॾहिं अच्छा तव्हां ते हिकिड़ो ॿियो इल्ज़ाम बि आहे, तव्हां चओ त यार अजीब आहे, असलम अरबुर पुराणा जेको आहे सो मुर्दा थो जेको आहे सो खोले। बकुल तव्हांजे त तव्हांजो को बि अफेयर कोन हुयो, अफेयर्स त तव्हांजा हिडन इलाही हुया। अच्छा तव्हांखे ख़बर आहे? मूंखे ज़ाती तौर ते ख़बर आहे, यानी मंज़ूर मुराद वाहिद आदमी हुयो, वाहिद माण्हू हुयो, वाहिद आर्टिस्ट हुयो जेको उन ज़माने में यानी 1980s में 5,000 रुपया महीने जे हिसाब सां गाॾी हायर कंदो हुयो। न गाॾी त ॾिसूं न ज़रूरत आहे इंसान जी, सभिनी जी ज़रूरत पंहिंजी बि गाॾी हुई, पर तव्हां ॾिसो 5,000 रुपया उन ज़माने में 80s में केॾी वॾी अहमियत हूंदी हुनजी। मंज़ूर मुराद 5,000 रुपये में महीने जे हिसाब सां गाॾी हायर कंदो हो ऐं उन उहो को जुर्म आहे छा? न को जुर्म न आहे, पोइ पर उहा गाॾी ख़ाली त न हूंदी आहे न, फ्रंट सीट त भरियल हूंदी न तव्हांजी। लाज़मी का छोकिरी वेठल हुजे त पोइ छा उन में को जेको मौलवी वेठो हूंदो? भई थी सघे त को दोस्त हुजे मूं सां गॾु, थी सघे थो दोस्ती तव्हांजी जेका आहे सा मर्दनि सां तमामु घटि रही आहे सलाह जे, पर जॾहिं मां तव्हांजे फ्लैट ते आयुसि हा त उन फ्लैट ते जेका अजीब हिकिड़ी ख़ुशबू मूंखे ईंदी हुई कंहिं परफ्यूम जी, उहा तव्हां परफ्यूम यूज़ ई कोन कंदा हुया। हाणे ॿुधाए अजीब सवाल इहो हूंदो न ई कोन छॾियोसीं। छा मां परफ्यूम मां यूज़ न करे सघंदुमि? उहा परफ्यूम त जॾहिं मां 5,000 जी गाॾी अफोर्ड करे पियो सघां, पर मर्द जी परफ्यूम बि हूंदी आहे, औरत जेका परफ्यूम यूज़ कंदी आहे उहा बि। अच्छा एसी हुई पोइ त ख़ैर हाणे वधीक तव्हां कोन था खुलो, सो तव्हांजी वॾी महिरबानी, वॾा तव्हांजा लख अहसन तव्हांजा। ऐं मां ॾाढो ख़ुशि नसीबु आहियां, बिलीव कयो मां ॾाढो ख़ुशि नसीबु आहियां, मां मंज़ूर मुराद जहिड़े माण्हू सां हींअर गॾु वेठो आहियां, मुंहिंजे लाइ वॾो एज़ाज़ु आहे। असलम मूंखे बि तमामु ख़ुशी थी आहे जो काफ़ी अरसे खां पोइ तोसां गॾु हिन प्रोग्राम में हिकिड़ी सुठी कचहरी थी वई आहे ऐं नवां ताज़ा थी विया आहिनि। बिल्कुलु तव्हांखे ख़बर आहे सन टेलीविज़न जी हमेशह इहा कोशिशि रही आहे त जेके असांजा लीजेंड्स आहिनि, तव्हां उन्हनि लीजेंड्स में शामिलु आहियो त उन लीजेंड्स खे सिन टेलीविज़न पंहिंजे प्लेटफॉर्म ते खणी ईंदी आहे ऐं इहो दुनिया खे ॿुधाईंदी आहे त असां पंहिंजे लीजेंड्स खे कोन विसारियो आहे, ऐं इहो सिन टेलीविज़न जो हिकिड़ो वॾो क्रेडिट आहे। मां त जेके सैटेलाइट चैनल अचण खां पोइ घणे में घणो कमु जेको आहे सिन टीवी ते कयो, 400 किस्तूं 500 किस्तूं, मां सिन टीवी जा काफ़ी ड्रामा कया आहिनि। अच्छा मंज़ूर साहब, तव्हां असांजा जेके व्यूअर्स आहिनि उन्हनि खे कहिड़ो पैगाम ॾींदो? तव्हांजी कैमरा हुआ जी मां
कैमरा त ॾिसां पियो साम्हूं मैसेज इहो आहे त बाबा महिमानियत कयो, सच्चाई सां रहो ऐं जेको बि वक़्तु हले थो पियो उनखे सब्र सां बर्दाश्त कयो। ॾींहं फिरंदा ज़रूरु ऐं ख़ुशियुनि जा ॾींहं ईंदा इनशाअल्लाह। पंहिंजे माउ पीउ जो क़दुरु कयो, नंढनि सां प्यारु कयो, वॾनि जी इज़त कयो। सरकारी मकाफ़ात अमल आहे उहो वरी फिरी गिरी अॻियां ईंदो आहे। ऐं पढ़ो पंहिंजो लिटरेचर बि पढ़ियो, डिग्री बि हासिलु कयो। लिटरेचर इन करे थो चवां जो उन सां गॾु तव्हांजो विज़न जेको आहे न उहो वास्ट थींदो। तव्हांखे दुनिया जी हर ॻाल्हि, दुनिया जो हर मसइलो सम्झ में ईंदो तव्हांखे। सदाईं सलामत हुजो, ख़ुशि हुजो। तव्हांजी वॾी महिरबानी दोस्तो। असांजो हीउ प्रोग्राम अॼु पुॼाणी ते पहुतो। तमामु घणियूं ख़ूबसूरत ॻाल्हियूं थियूं, दिलचस्प ॻाल्हियूं थियूं। किथे एग्री थियासीं, किथे एग्री न बि थियूं। दोस्त असांजो बादशाह असांजो शतरंज ॾिसणु कॾहिं बि न विसारजो। इंशाअल्लाह ताला वरी हिकु नए रंग में, नए रूप में, नए अंदाज़ में, नए बादशाह सां या बादशाहज़ादी सां हाज़िर थींदासीं। थैंक यू वेरी मच। प्रोग्राम शतरंज जा तमामु एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।